जय जोहार संगवारी हो, मैं पीहू आप मन के अपन यूट्यूब चैनल पीहू प्रिंस व्लॉग में स्वागत करत हूँ। सबले पहले तो मोर आप बड़े मन ला हाथ जोड़ के प्रणाम, छोटे भाई बहिनी मन ला मोर ढेर सारा प्यार। संगवारी हो, मोर अभी बजत हे सुबह के 9 बज गे संगवारी हो, और मोर तरफ से जम्मो संगवारी मन ला प्यार भरा गुड मॉर्निंग। और मैं जात हूँ आज खेत संगवारी हो, रोपा लगे चलत हे त अब कल भी गे रहे हूँ, अब्बड़ के दुखथे हाथ पैर, त आज भी जात हूँ। खाना वाना खा चुके हूँ। हमर घर बने रहिस आज करेला सब्जी अउ दाल। करेला तो मोर पसंद नहीं है, त मैं खाहूँ दाल सब्जी। तब आप मन, अभी हमर ती रोपा लगई चलत संगवारी हो, आप मन ती का काम बूता चलत हे तेल कमेंट में बताहू। अउ पानी वानी ह कइसे हे तेनो ल बताहू कमेंट में। हमर ती पानी बहुत गिरत हे अउ अभी छोड़िस हावे, सुबह सुबह एकदम ज़्यादा गिरत रहिस हे। अउ आप मन ती कइसे हे पानी ह तेल कमेंट में बताहू। त चलो चलथन, माँ मन चले गे खेत सब झन ह, मैं बस बचे हूँ अकेला, त मैं भी जाहूँ अभी। त चलो चलथन खेत। त चलो चलथन संगवारी हो, देख सकथो मैं दरवाजा ल बंद कर डरे हूँ। चिखला ल देखो कतना ज़्यादा हवे। घर के सामने ह अब्बड़ के चिखला हो गे हे संगवारी हो, देख सकथो। ओती बबा आवत हे खाना खाए बर। अउ मैं जात हूँ, अभी जात हूँ, माँ मन चले गे हवे। तो चलो मिलथन खेत पहुँच के, अपन बने रहो वीडियो में। फाइनली खेत पहुँच गए संगवारी हो, देख सकथो। अउ बाकी मन, चाचा मन जोतत नांगर में दिखत हे आप मन ला। ये हरे संगवारी हो हमर खेत, देख सकथो। अउ नानी म सबो झन उखनत रहिस थरहा। ओ नाना हरे, बाबू हरे, रापा कर जो बइठे हे तेन ह। अउ ओकर खेत ला मतात हे चाचा मन ह नांगर में, वो भी। नानी आत हे झिल्ली धर के, देख सकथो। ओमन उखनत थरहा, दिखत नहीं है पर। अरे, अउ खोजे जा लगी थरहा। हमर घर डाले रहिस ते थरहा खंगे संगवारी हो, त हमन जाथन थरहा खोजे ला। देख सकथो दूसरा घर के खेत हरे। ए हरे मोर नानी, लो जय जोहार कहि दे नानी। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। हाँ, देखो नानी भी आ हे हमर घर थरहा लगाए ला। अउ हमर खेत के थरहा खंगे, तहन हमन हा हमर खेत करके खेत वाले घर, पड़ोसी खेत में थरहा खोजे जात हन, जे हा गर्मी में बोए रहिस हे, ते का कथे हार्वेस्टर में मिंजा रहिस ते के धान बीजा गिरे रहिस, तेल जागे रहिस हे, तेन मन ला खनेंगे अउ लेगबो। त बने रहो वीडियो में आप मन हा। फाइनली हमन थरहा खन के आ गेन संगवारी हो, देख सकथो ओदी पटक डरे हन। थरहा खन के आ गेन कही बतात। अउ मन जगात हे, कइसे लागत वो? घाम हो गए हे संगवारी हो, देख सकथो आज धूप निकल गए हे, सुबह एकदम पानी गिरत रहिस हे, अउ अभी घाम हो गए हे। मोला घाम लागत हे। बासी खाए के छुट्टी हो गए हवे दोपहर। 1:30 बज गे हो, के बज गे नहीं पता। हव, 1 बज गे हे गा। 1:30 नहीं बजे, 1 बजे हवे। फाइनली सब निकल गए। कइसे लागिस चाची आज? घाम लागिस, बड़ घाम लागिस। ए दे, नानी तोला कइसे लागिस हो? बने लागिस, बने लागिस। बने लागिस हे? हाँ। मोला तो एकदम ढेर लागिस। ए दे, कमाए ला हे अउ ढेर लाग गे कथे ए दे। मैं ढेर यही ना। एला पूछ कइसे लागिस। ओला तो अच्छा लागत रथे हमेशा। मोला तो अच्छा लागत रथे। फाइनली खाना खा के उठ गए संगवारी हो, देख सकथो पानी चालू हो गइस हे, खाना खा के बैठे जस्ट, अउ झिल्ली धर के जात हन फेर थरहा खने ला। खेत बड़ा कन बाँचे हे, थरहा घलोक बड़ा कन खंगे, देख सकथो। फाइनली घर जाए के बेरा हो गए संगवारी हो, हमन जाथन घर। अब बड़ा कन थरहा खंगे हावे, अउ एक कनिक आधा ले ज्यादा खेत पूरा बाँचे हावे, बाकी हा जाथन संगवारी हो घर। अउ अब घर जाए के बेरा होगे, त हमन जाथन घर। अउ आज हो, अउ आज हरे हमर गांव के बाजार, जेन में कुछु नी भराय। कुछु नी भराय। कुछ नानचुक पाँच छे झन साग वाले बस आथे, तहान अउ नहीं आए। त आज के वीडियो ला इहें तक रखथन संगवारी हो। आशा है कि आप मन ला आज के ब्लॉग पसंद आइस होही। पसंद आइस होही त लाइक, शेयर, कमेंट करके बताहू कि कैसे बने हे, ना नानी? अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो। बाय बाय।